निकल चलेंगे बकचोदी, घरे में रह नहीं तो गणिया मराए तो समझ नी। हाय हाय इतना सुकून। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बाप के लौड़े के बतिया बोले थी बहन के चोदो वाला, आगे बोले के बतिया बोल रहे थे हमर लाड़ पकड़े लौड़ा के झाट। भाई तो वीडियो में पूरा मजा आवेला, ठीक हो? वीडियो लास्ट तक देखिए, ठीक हो? और चैनल भी सब्सक्राइब कर लो बटन पे क्लिक करके, ठीक हो? कई चैनल पे इतने इतने वीडियो का फार मिलते रहो, मजा आए तो दोस्त के पास भी शेयर करिए। छोड़ी के रुइया से पोछ के सुइया देबो कमरिया में। कोची कहनी रे बहन चोद, रुइया से पोछ के लड़वा देने ओकर गणिया में। जल्दी जल्दी बोल, जल्दी बोल बहन चोद, समझ में नहीं लो। छोड़ी के रुइया से पोछ के सुइया देबो कमरिया में। अच्छा रे बहन चोद, अब समझ में लो ना, रुइया से पोछ के सुइया देनी कमरिया में। हम तो कहियो बहन चोदा ओकर गणिया में दे दे तू। चेक करबो वाला लगा के तोर शरीरिया में। चेक करी चाहे गाड़ मारी रे बहन चोदा, तोर हाथ में गेले हो रे बहन चोदा, वो हमर माल के और कुछो बोलो नहीं तो गाड़ फाड़ दो रे बहन चोदा। चिन्ह ले पहचान ले, दुश्मनी करभी उमानाथ गढ़ पहुंचा देबो राते रात। चेक करबो वाला लगा के तोर शरीरिया में। बापा के लौड़वा बोले थी अपन तू बार बार के बतिया के आगे बोले बहन चोद, चैनल लौड़ा के बेटा गाड़ मार लो बहन चोद। छोड़ी के रुइया से पोछ के सुइया देबो कमरिया में। छड़ी के रुइया से पोछ के सुइया देबो तोर गणिया में। डीजे डीजे मुलायम सिंह। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। छोड़ी के रुइया से पोछ के सुइया देबो कमरिया में। कौन सुई ओकरा देवे थी रे बहन चोदा, जे कुछ होले है नहीं बकचोदी के दे देहिन मोटका भैंसिया ले मुहे कने तेल के कुहरा देहिन। लागो हो खराब होई गेलौ तबियत गे। उतने आशीष भाई तबियत खराब बकचोदी, सब तो दिन रात चोदाही पर रहा बकचोदी, मर ही तो चोदेते चोदेते एक दिन रह गया सब। बस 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 भोसड़ी के भाई रुक जा, भाई रुक। छोड़ी देगे छौड़ी हौ वाला यादत गे। छोड़ी देगे छौड़ी पेलवा वाला काम गे, तबे तोरा मिला तोहा गणिया के आराम गे। हाय हाय इतना सुकून। भाई तो वीडियो खत्म हो गया, ठीक हो? अगर वीडियो में मजा आए ना हमारे तो चैनल जरूर सब्सक्राइब करिए तो, ठीक हो? और बटन पे क्लिक करिए, काहे कि चैनल पे इसमें रेगुलर फार वीडियो हम लेते रहियो ताकि नोटिफिकेशन तो नहीं जीतो डालते रहो वीडियो, ठीक हो? अगर ज्यादा मजा आए तो दोस्त के पास भी शेयर कर और लाइक कमेंट करके बिलिया गाल मार लिया का।